देखा ये भी करा। टाइम हुआ है 8:20। हमको निकलना था 6 बजे, 7:30 बजे, और स्तवन को निकलना था 6 बजे, 6 साढ़े 6 बजे। 8:20 और वो भी निकला है घर से 8 बजे के बाद, तो उसको आते आते हो जाएंगे 9 साढ़े 9। सो वी आर ऑलरेडी 2 घंटा लेट। मैं, मितुल और नीलई सब रेडी होके वेट कर रहे हो उसका कोई पता नहीं अभी। तभी वो आएगा तो सबकी गाली खाने वाला है। स्टे ट्यून्ड फॉर दैट। सो वी आर फाइनली लीविंग एंड इट्स 8:40। It's 8:40 and we are living. यहाँ पे everyone is preparing for paddy plantation, क्योंकि अभी 2 दिन से बहुत बारिश आ रही है। 70 पे गेट ना, वो रहा सामने 70 के गेट पे। आप लोग को जितना गाली देना हो वो अपने मुंह में संभाल के रखे, क्योंकि हम लोग अभी इंट्रोड्यूस करने वाले हैं मिस्टर स्तवन को। આવી ગયો। ચાલ પેલા લોકો રાહ જોઈ છે, લોકો એચપી પર છે। બાકી છે તા આવવાનો બહુ ભરોસો નહીં રાખવાનો મળે એમ, એટલે અહીંયાથી ભરાવી લે। ચાલ ચાલ જવા દે। દેખાતું તું જુગાડ અહીંયા આવું દબાઈ જતું હતું એટલે આવ્યો નહીં। કરવો છે અહીંયા કે પછી આગળ કરીએ? અહીંયા કરવો છે તો પૂછું જાતો જે ઊભા જ રહેલા છે તે જ। ચા બા પીવી તો પી લે। તો નથી પીવા। ये स्तवन मादर लेट करने वाला। એટલે 9:15 બી નથી ને 9:20 બી નથી, વચ્ચે છે। सो वी आर लिविंग। 8:30 का प्लान था, 7:30 का प्लान था, 9:30 बज गए। सूरत वालों के ही बजाते। हरामखोर। जो चेक डेम भी डूबी गयो। અહીંયા આ રવિવારે કોઈ મરહે? લિટરલી અહીંયા ધાર સુધી પાણી જાય છે, એટલે તો એકદમ ઓવરફ્લો જેવું જ છે। સુવાહિની પેલા દિવસે બોલ રાતના એ તો ગાવડા નીકળી આવેલા। આટલામાં જ થયેલું એ બી, એ પેલું
એકાએ બી કરા શું થયું? सो इट हैज़ स्टार्टेड रेनिंग नाउ, तो हमने सब ने रेन गियर पहन लिया है और अभी फिर से राइड चालू हो रही है। अभी लगता है आगे जाके थोड़ा बारिश लगने वाला है अभी यहाँ से आगे, और वैसे भी पानी भी यहाँ पे बहुत है तो बारिश तो होगी ही होगी। और ये एरिया वैसे भी पूरा बारिश के लिए बदनाम है, ये पूरा जंगल एरिया है। तो चलो अभी धीरे धीरे आगे निकलते हैं, देखते हैं आगे क्या मिलता है अपने को, और थोड़ा एटमॉस्फेयर का एंजॉय करते हैं। चलिए, तो अभी बारिश चालू हो गई है और रोड्स हो गए वेट, तो अभी देखते हैं, अभी थोड़ा धीरे धीरे जाना पड़ेगा क्योंकि आज मिलियन भी है साथ में, तो देखते हैं अभी। चलो, आज का वेदर जैसे हो रखा है उससे लग रहा है कि आज की राइड में बहुत मज़ा आने वाला है, क्योंकि हम लोग जहाँ पे जा रहे हैं ना वो जगह बहुत सही है, और वहाँ पे बारिश हुई तो मतलब पानी पानी दिखने वाला है अपने को, पता नहीं कौन। अभी अपना जो नेक्स्ट स्टॉप है वो आवा होने वाला है, वहाँ पे जाके कुछ चाय नाश्ता करेंगे। पर उसके पहले ये वाला रोड देख लो, ये बहुत सही जगह है। ये आपको आवा से जाने से पहले मिलेगा, हनुमत चौन गाँव से आपको लेफ्ट लेना है, गांव में जाना है, और ये अपहिल पूरा रोड है, सीधा सा चढ़ना है। और अगर आपको कॉन्फिडेंस नहीं हो तो ये रोड पे मत जाइए, क्योंकि बहुत ही छोटा सा रोड है, सामने से कार या ऐसे कुछ आ जाएगा तो दिक्कत हो सकती है। जो है यहाँ से जो है जो अभी डाउन हिल चालू हो चुका है, यहाँ से एकदम स्टेप पे नीचे उतरना। अगर आप सामने से आ रहे हो तो बहुत टफ है चढ़ना, मतलब फर्स्ट गियर में ही आपकी गाड़ी चढ़ेगी। और ये देखो, ये जो कर्व है बहुत ख़राब है और एकदम स्टीप है। अभी यहाँ से हम लोग फिर से वो मेन हाईवे के ऊपर आ गए, तो ये कुछ पड़ता है अपने को 5 किलोमीटर जैसा, और पूरा घूम के आएंगे तो 9 किलोमीटर जैसा होता है, तो मतलब 4 किलोमीटर का फ़र्क पड़ता है। तो जो लोग भी ये सोच रहे थे कि ये क्यों है ये कपड़ा मेरी बाइक पे, इसलिए मैं इससे अपना वाइज़र साफ़ करता रहता हूँ जब भी गंदा हो जाए। तो हम लोग पहुँच गए आहवा, और यहाँ पे ब्रेकफास्ट कर लिया हमने, थोड़ा नाश्ता मिला, चाय तो नहीं मिली पर नाश्ता कर लिया हमने। और आज जो फोर्थ सैटरडे है तो फोर्थ सैटरडे को पूरा आहवा बंद रहता है, तो ये ध्यान में रखना। अगर आपको ये नेक्स्ट टाइम शायद काम लग जाए, क्योंकि फोर्थ सैटरडे को पूरा आहवा ऑलमोस्ट सारी चीज़ें, सारी दुकान बंद रहती है, बहुत कम चीज़ें खुली थी। तो हमको जो चाय नाश्ता ढूंढने में थोड़ी दिक्कत हुई थी, जो मतलब अच्छी अच्छी जगह है वो सब बंद रहती है। तो अभी हम लोग आगे यहाँ से अभी जाएंगे डॉन, और वहाँ पे देखते हैं, वहाँ पे चाय मिलेगी तो वहाँ पे चाय पीएंगे। चलो।
કરવું પડે ને તો ક્લચ દાબી દે છે. આ સાઈડમાંથી નીકળી જાય તો બહુ સારો છે. બહુ એક્સિડન્ટ કરે. આ બાજુથી લે આમ સાઈડથી આ દે હજુ આવે ને નીચે હજુ આવે દે એરિયા જવા દે એક સ્પીડમાં અટકી કેમ જાય કન્ટિન્યુઅસ જવા દે અટકાય છે ને અહીંયાથી આગળ બી નામથી લે હા કન્ટિન્યુ જવા દે છે અટકાવતો નહીં થોડું એક્સિડન્ટ આપ બરોબર ને પથ્થર પર આવીએ પછી ફૂલ એક્સિલેટર આપે એટલે આવું થાય છે પાછળ આવે જાવ તારી ગાડી આખી સ્ટાર્ટ થઈ હા દે પકડેલું છે અહીંયાથી આમ ઈચ્છી નીકળી જાય ને થોડું એક્સિલેટર વધારે આપવું પડે તારે આટલામાં નહીં મેળવા આટલામાંથી તું ને અહીંયાથી મસ્ત નીકળી જતા પણ અહીંયા પથ્થર પર લઈ દીધી ને અહીંયાથી ને આમ ચડાવીને બેઠું સાઈડ પરથી કાઢીને નીકળે થોડું એક્સિડન્ટ વધારે આપ હવે નહીં આપ પથ્થર પર લાગી જાય પછી એક્સિડન્ટ વધારે નહીં આપ પહેલેથી જ રનિંગ લઈ લે જવા દે હવે ધીરું નહીં પાડતો જવા દેજો જવા દે આપજે એક્સિડન્ટ આપ હવે નહીં આપતો પથ્થર છે ચડી જતે તે છોડી દીધું પથ્થર પર આવી આપ એક્સિડન્ટ સ્લો નહીં કરતો અહીંયા રહ્યા દે હમણાં નહીં માર આવે દે પાછળ આવે દે હજુ આવે દે લઈ લે સાઈડમાં હા બરોબર થોડું નીચે આવે આ બાજુ ખાડો જાય છે બા અરે નહીં वो ग्रिप नहीं ले रहा है हाँ चलने जाओ दे वो क्या એવું કરે છે પથ્થર આવે છે ને પછી એક્સિડન્ટ સ્લો કરી દે ના પછીથી બી નીકળી જાય પણ એ ને તમે એક્સિડન્ટ એકવાર સ્લો કરી દો ને પછી બાઇક કાર તો નહીં ચડે હવે કાર લઈને આલો તો અમે કાર અહીંયા મૂકી તું જતી થા अगर आपको वीडियो देख के अच्छा लगा तो प्लीज़ लाइक करो, कमेंट करो और सब्सक्राइब करो फॉर मोर। नेक्स्ट पार्ट आएगा सून। आई होप आपको ये वाला पार्ट अच्छा लगा हो। अभी नेक्स्ट पार्ट पूरा ऑफ रोडिंग है और पूरी गंदी रोड है और वाटर क्रॉसिंग है, बहुत कुछ है। बाय।